बेलतरा के बस स्टैंड में पहुंच गेंव अउ मोला जाना हे घर, लेकिन बस के बजे हे मोला खुद पता नहीं हे। ओकर से अच्छा ये बैठे हे पीछे में भैया, ओकर से मैं ह पूछ लेथों। अरे ये भैया। हाँ जी। अरे डंडी लोहारा से धनगांव जाए बर बस के बजे हे भैया? 2 बजे हे जी, 2 बजे। 2 बजे? हाँ। अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों त 1:30 बजे हे, आधा घंटा मोर पास में समय हे। यही आधा घंटा में चाय नाश्ता कर लूँ, बस यही, ओकर बाद बस में बैठ के घर चले जाहूँ। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए, आने सब आए, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, मैं तो डौंडी लोहारा के बस स्टैंड में आ गई। अब जाऊं तो जाऊं कैसे? चलो भैया के पास कॉल करके देखती हूँ। हेलो, हाँ भैया, मुझे लेने के लिए किसे भेजे हो? ओ, सेक्रेटरी आ रहा है। ओके भैया, बाय। माँ कसम दाई हो, मैं जिंदगी में एकर असन पुछी टूरी नहीं देखे रहेंव। देखबे तो वहाँ खाल्हे डहान ला दियार खात दियार। अब सेक्रेटरी के आने तक क्या करूँ? चलो इधर उधर जाके देख लेती हूँ, कोई दिख जाए तो। अरे, इधर तो कोई दिख ही नहीं रहा है। एकर आँखी फूट गे होही, अतिक झन बइठे, एको झन नहीं हे कथे। चले यार, बस आथे वइसे लगथे, काबर बस के हार्न मोला सुनाई देथे। चल सामने जाहूँ, बस खड़े हे, बस में बैठहूँ अउ घर चले जाहूँ। चलो उधर जाके देखती हूँ, कोई दिख जाए तो। हे, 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 ला, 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 हो, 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 हो। Oh my God! ये दुनों झन ला धर के काट। कितना सुंदर और हैंडसम लड़का खड़ा है वहाँ पर, लेकिन मैं तो कभी किसी लड़के से बात ही नहीं की हूँ। करूँ तो करूँ कैसे? लेकिन बात करके तो देखना ही पड़ेगा। चलो आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? ए, ओड़ा चिल्लात हे रे। अरे, ये तो सुन ही नहीं रहा है। चलो एक बार और आवाज लगा के देखती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? मोला तो ये रोगहा टूरा भैरा हे तइसे लगथे। एला तो आज जवान टूरी इशारा करत तिहा नहीं सुनत हे। भगवान कसम, मोला इसने कोई डोकरी ढाकरी इशारा नहीं करे कथे। चलो एक बार पास में जाके आवाज लगाती हूँ। ओ हेलो मिस्टर, सुनते हो? Oh my God! माँ कसम यार, ए टूरी, ए टूरा के एहे कल्ला कोचकिस नी, ए टूरा बुक ले करथे। वाह यार, आज मैं बस स्टैंड में बस के इंतजार करत हंव, ये लड़की मोला एके इशारा करत, लेकिन मोला एकर से कोई मतलब नहीं हे, मोला तो जाना हे अपन घर। ओ मिस्टर, सुनते हो? ते मोला आवाज लगात हस? हाँ। ऐसी का बात हे? टाइम कितना हुआ है? वाह यार, ये लड़की के हाथ में घड़ी हे अउ टाइम मोर से पूछत हे। तोर हाथ में घड़ी हे, तोर घड़ी से टाइम देख सकथस। अरे, ते बता दे न जी, ओकर कांटा छट टूट गे हे, का करही बपरी ह? आप ही बता दो ना तो। चलो ठीक हे, अतना जिद करत हे, एला मैं टाइम बता देथों। सुनत हस, अभी मोर मोबाइल के टाइम ला देखथों, ते 2 बजे बर 5 मिनट बाकी हे। अच्छा, और आप कहाँ के रहने वाले हो? वाह यार, मोर गांव के नाम जानना चाहत हे। चल ठीक हे, एला मोर गांव के नाम भी बता देथों। मोला पूछे? हाँ। मैं हे ना धनगांव के रहवइया हरों, धनगांव के। ओ, मैं तो वो कथों गा। और आपका नाम क्या है? वाह यार, पहले टाइम पूछिस, ओकर बाद गांव के नाम, अब मोर नाम ला जानना चाहत हे। चल ठीक हे, एला मोर नाम भी बता देथों। मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम तो प्रेम हे, प्रेम। वाह, कितना सुंदर नाम है प्रेम। हे, ये कोई नाम हे यार, ठसा नहीं परे प्रेम। अरे यार, ये लड़की तो मोर पता पूरा पूछ ली, लेकिन ये लड़की कोन गांव रथे अउ का नाम हे, महू ला पूछना जरूरी हे। सुनत हस? हाँ। तोर का नाम हे? मेरा नाम? हाँ। मेरा नाम तो सुमन है जी, सुमन। माँ कसम, ये रोगहा लमगोड़वा के नाम प्रेम, अउ ए पुचपुचही टूरी के नाम सुमन, त अतिक जान के मैं इकर आघू पाछू म घूमत हों, त मोर नाम का पानी डुमन, पानी डुमन। कितना अच्छा नाम, प्यारा सा नाम है यार, सुंदर सा नाम सुमन। ये सुमन। हाँ प्रेम। अइसे तें कोन गाँव रथस? मैं तो धनगांव के रहने वाली हूँ। ओहो, एमन ला चिन्हथो दाई ददा हो, ए टूरा घलो धनगांव के, ए टूरी घलो धनगांव के। त मैं कोन गांव के हंव यार? हाँ, मैं डौंडी लोहारा के हंव, डौंडी लोहारा के। सुमन। हाँ। तें धनगांव रथों कथस, महूं धनगांव के हरों, लेकिन एके गांव के हरन। आज तक मैं तोला तो मोर गांव में देखबे नइ करेंव। अइसे तें काकर घर के हरस? मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ जी, सुमन। ओहो! हे प्रभु हरिनाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? वाह यार, आज मोर बाबूजी के बदला ले बर ठाकुर शमशेर सिंह के पास पहुंचना चाहत हों अउ ओकर बहन सुमन आज मोर से बात करत हे, लेकिन मोला ये सुमन से कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है अपन घर। अरे, मैं जब से प्रेम को देखी हूँ ना, तब से कुछ कुछ होने लगा है। ए तेरे। लेकिन अब क्या, कैसे बोलूं? इसी को तो कहते हैं, अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं, अजी गाय खड़ी आकाश में पत्थर कैसे मारूं, और इस प्रेम को प्रपोज कैसे मारूं? अरे, जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। जे रस्ता में रेंगथों टूरी, ओ रस्ता के पथरा हट जथे। तोर सन तो एक झन टूरा नी पटत वो, हमर सन तो डोकरी ढाकरी मन पट जथे। लेकिन बोल के तो देखना ही पड़ेगा। सुनते हो प्रेम? का होगे? एक बात बोलूं, बुरा तो नहीं मानोगी ना? अइसे का बात हे सुमन? मैं जब से तुमको देखी ना, हाँ। तब से तुमसे प्यार हो गया प्रेम। का बोलत हस सुमन? ये वाह दे, तुंहर गांव टूरी अउ तुंहर गांव टूरा। लोहारा के बस स्टैंड में कइसे कइसे करत हे? सुमन, ये मोर से नहीं हो सके सुमन। तें मोर रास्ता से चले जा सुमन, मोर नजर से दूर हो जा सुमन। क्या मैं सुंदर नहीं हूँ प्रेम? नहीं सुमन, वो बात नहीं है सुमन, लेकिन मैं तोर से प्यार नहीं कर सकों सुमन। सुनते हो प्रेम? हाँ। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। अरे कहाँ रे फगनी? ए हमर घर फगनी कहाँ मर गे कथों? ए हा, जादा दवा साले हा। तेरे कहाँ फगनी? ए! मेरे को छोड़ के उधर दूसरा डौका खोजता है बे। हैं? न एकर ड्रेस में ठिकाना, न एकर चुंदी में ठिकाना, न एकर थोथना में ठिकाना। फिर भी मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ रे फगनी, लेकिन मैं तेरे शकल सूरत से प्यार नहीं करता रे। मैं तो खाली तेरी एक ही चीज से प्यार करता हूँ रे फगनी, वो भी तेरे रेमट से रे। सुमन। हाँ। तें मोर से प्यार करथों कथस, लेकिन मैं तोर से प्यार नहीं कर सकों यार। काबर? तें एक बड़े घर के लड़की हरस अउ मैं एक गरीब घर के लड़का हरों। ये शोभा नहीं दे सुमन, शोभा नहीं दे। सुनते हो प्रेम? का हो गया? अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे ना प्रेम, हाँ। तो मैं तुम्हारे नाम लेके जहर पी के मर जाऊंगी। सुमन, वाह। टेंगे, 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 टेंगे। वाह यार, अगर मैं सुमन से प्यार नहीं करत हों, त आज मोर नाम लेके जहर खा के अपन जान दे बर तैयार हे। लेकिन यही मौका हे बॉस, काबर एकर भैया मोर पिताजी के हत्या करे अउ राधा बहनी ला उठा के ले गे। यही मौका हे मोर पास में, ये मौका मोला दोबारा नहीं मिले। अच्छा मौका मिले हे मोला, अगर मैं सुमन ला अपन झूठा प्यार के माया जाल में फंसा के अपन पिताजी के बदला आराम से ले सकथों। चल, मैं सुमन ला मोर नजदीक बुला लेथों। चुप रे, रोगहा ढोंगिया। ए टूरी, ए टूरा के बात में बिल्कुल मत आना, दोबला हे रोगहा हा। ये सुमन, आजा सुमन, आजा सुमन, आजा सुमन। राधा से प्यार किया तो श्याम बन गया, राधा से प्यार किया तो श्याम बन गया और सीता से प्यार किया तो राम बन गया, और इनके जैसा प्यार किया ना, वो पूरा पूरा आसाराम बन गया। सुन तो रे। हाँ। अजी फूल तो अनेक हे मगर गुलाब जैसा नहीं। अच्छा। अजी फूल तो अनेक हे मगर गुलाब जैसा नहीं। हाँ। लड़के तो अनेक हे मगर, अजी लड़के तो अनेक हे मगर आप जैसा नहीं। अरे, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, गुलाब के फूल से सुगंध लिया करो, अउ इकर जैसे प्यार करइया ल टंगिया में धर के पूज दिया करो। सुमन, हाँ। मैं तोर मया में ना एकदम दीवाना हो गे हंव यार। सुनत हस? तोरे मया अउ तोर साया। तोरे मया पिरती हरानी बड़ गाँव सहरिया गली खोर मा, गाँव सहरिया गली खोर मा, तोरे मया, तोरे मया पिरती हरानी बड़ जोर, तोरे मया पिरती हरानी बड़ जोर। पुरवैया ला चलन दे, फूल बगिया ला सजन दे, प्रेम के पाती पढ़न दे, मितवा रे मोर मन के। पुरवैया ला चलन दे, प्रेम के पाती पढ़न दे, प्रेम के चलन दे, मितवा रे मोर मन के। हे पुन्नी के चंदा वो, हे पुन्नी के चंदा वो, मैं चकोर हो गे वो, मोर मया। ए, मोर टोपी लगा। अउ कइसे वो? हैं? ओतिक जान मातर होत रहिस, त दाढ़ी वाले टूरा ल कइसे आँखी मारत रहिस? वाह, मैं नइ देखे हंव बे। अउ कइसे वो? गोदरेज ला लगा लगा के चुंदी ल करियाथस, गोदरेज ला लगा लगा के चुंदी ल करियाथस, अउ तोर सन बिहाव करहूं कथों त काबर ढेरियाथस? सुमन, हाँ। तोर मया अउ मोर मया ना, ये गांव शहर अउ गली खोर मा सोर हो गे हे यार। हाँ। तोरे मया पिरित हरानी बड़ा जोर, तोरे मया पिरित हरानी बड़ा जोर। ला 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 ला। तोरे मया पिरित हरानी बड़ा जोर। सामने में आओ ना प्रेम। ओ, आहा, हमला पासू डहा बने लगत हे। क्यों? सामने में आने में क्या दिक्कत है? वाह, सामने डहा ठंडा लगथे, पासू डहा बने गरमा। प्लीज आओ ना। वाह, ए मोर गुल्फी रानी, चोकोबार, मया करथों रानी तोला खरे खा। प्लीज ला ला आओ ना। ला, लू लू लू। इडियट। आओ ना सामने में। तोर थोथना ल देखा न ता। हाँ, दिखाऊंगी। हट, इडियट। प्रेम। अरे, धर ले रस्सी बाल्टी, त जी, धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी ल डूम। धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी ल डूम। अतिक जान के प्यार करत हस बेटा, एकाध घांव चूम। सुमन। हाँ। जब मोर एक तमन्ना रहिस यार। क्या तमन्ना? जब से ते मिले ना, मोर ये दिल के तमन्ना पूरा हो गे यार। सच में? हाँ। होला देख के जाने तमन्ना, होला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। होला देख के जाने तमन्ना, होला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। काला कथे मया, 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 मया। काला कथे मया, मया। अउ बोल ये लखन सिया रामचंद्र की जय। ए हा धनगांव के एक झन रोगहा सेखिया अउ एक झन पुचपुचही टूरी के बात ए, कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। दुनों झन के मया हा वह डौंडी लोहारा बस स्टैंड में अलकरहच गदबिद गदबिद चलन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। दुनों झन वह मया के मारे चोरो बोरो हो गे हे, कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। अब टूरा हा शुरू शुरू में प्यार करे नी मानत रहय, त टूरी हा ले ना गा, ले ना गा कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। त टूरा हा अभी रहा ले ले वो, रहा ले ले वो कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। ए गौरी के लाला गजानन आवे राम। अब ये रोगही रोगहा मन के पिक्चर में अभी ब्रेक आय रहिस कथन, कहो सिया राम। जय सिया राम। अब इकर पिक्चर देखई के मारे हमर यहाँ फगनी ला नंगत भुसड़ी चाबत हे, कहन लागे, कहो सिया राम। जय सिया राम। त पिक्चर ला चलन दे, कहो सिया राम। चलन दे सिया राम। सुमन। हाँ प्रेम। बहुत देर हो गई यार, अब मैं घर जात हूँ सुमन। घर जा रहे हो? हाँ। थोड़ी देर और रुक जाओ ना प्रेम। ते रुके के बात करथस सुमन? हाँ। सुमन, आज मोर घर में कोई नहीं है सुमन, आज मोर घर सुन्ना है, आज मोला घर जाना जरूरी है सुमन। और कब मिलेंगे प्रेम? ते मिले के बात करे? हाँ। वाह सुमन, कल ठीक 12 बजे यही जगह में आ जाबे सुमन। ठीक है सुमन, मैं जात हूँ सुमन। ठीक है। हो जाने वाले, लौट के आजा, वादा भूल न जाना हो, वादा भूल न जाना। हो जाने वाले, लौट के आजा, हो जाने वाले, लौट के आजा। ठीक है सुमन, बाय सुमन। वादा भूल न जाना हो, वादा भूल न जाना हो, वादा भूल न जाना। अउ झपिया के लुगरा, झपिया के लुगरा, कनपटला। का तोर कनपट हे? हाँ दद्दा, आ देख तो कत्ती जान के बांध रे आज टूरा ला वो। अउ मैं वहाँ कइसे गरू गरू जनाथे का? अई सुनत हस बहिनी? हाँ। एला नहीं, एको झन नी मिला बिहाव करे बा। अउ नीरी नीरी नी, नीरी नी, नीरी नी। अउ ला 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 ला। अउ डरे नरी डा, डरी डा, डरी डा। अउ ले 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 ले। हाँ वो, 2 साल हो गे खोजत, मिलबे नहीं करत हे। तुम दोनों में से एकाध झन जहू का हो? चल हट रे। तोले बने बने अहाड़न वहाड़न बैठे ता। अउ नरी नरी ना, नरी ना, नरी ना। तुमन दोनों झन ज्यादा मत इतराव। कैसे करबे? कोई एक आध मुटका पर परही नहीं। हाँ। बॉयलर कुकरी असन। कहाँ मुँह के? यहाँ ज्यादा हंस रे मरेठनी। वाह। अउ कैसे रे फगनी? अउ जसने पाबे तसने सूतबे बे। कोई टूरी जात मन हा अइसे सूती हा दे। हैं? ये केरा खा के ठंडा मारही त बाँची कत। हमन काली कहाँ जाबो? गरियाबंद करा। त बालोद में तोर बा काड़ी मिठाई लूहूं ताने से चुचरत बइठे रहे। तेरे कहाँ फगनी? अब मैं भुलात हों यार, मैं तो वहाँ ठाकुर के बहिनी लाय बर आय रहे हों अउ मैं वहाँ पिक्चर देखे भुला हों। अरे चल रे फगनी, वो दीदी बतात रहिस हे, लइका रोत कथे, कोन पियही बे? हैं? तेरे कहाँ? अउ रोबे रो। अउ कइसे तोर दाई ददा मन भालू टाइप के रिहिस का? हैं? तेरे कहाँ फगनी? चल रे फगनी, चल रे, चल रे, चल रे। हैं? मजा आ गया लेकिन पिक्चर ह गऊ। ऐसा पर के